जाने बोलल भोजपुरी जाला जहवा बियाहवा बिहारे में होई। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और बहुत ही सुंदर बहुत ही बढ़िया गाना आप सब कलाकार खातिर लेके आइल बानी। देवी गीत हवे, बड़े भैया खेसारी लाल यादव जी गौले रहनी बियाहवा बिहारे में होई, वही धुन पर देवी गीत हम लेके आइल बानी। सेम लइका लइकी जनिए गौले बड़ा लोग वही लेखन हम लिखले बानी, वही लेखन आप सबके गावे के बाद जे भी गावे चाहते हो कलाकार। तो चलिए मुखड़ा सुनावे जा रहल बानी, तो आप मुखड़ा सुनी कि कहवा में धनी हो दियरी तू बरबू, मैया के आरती बोल कहाँ उतरबू हो। कहवा में धनी हो दियरी तू बरबू, मैया के आरती बोल कहाँ उतरबू। अड़हुल के पेड़ हम देले बानी बोई हो, देले बानी बोई। आ जहाँ बाजे लावे माई के भजनवा हो, जहाँ बाजे लावे माई के भजनवा पूजनवा पंडाले में होई। आ जहाँ बाजे लावे माई के भजनवा पूजनवा पंडाले में होई। तो आप सबके बतावे चाहतनी कि कहवा में धनी हो दियरी तू बरबू, मैया के आरती कहाँ बोला उतरबू। आ अड़हुल के पेड़ हम देले बानी बोई, तो ई लइका के पाठ है। फिर लड़की के पाठ बावे कि जहाँ बाजे लगे माई के भजनवा पूजनवा पंडाले में हुई, ई लड़की के शब्द। तो आप सबके सुनवनी है मुखड़ा। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहल बनी, ठीक बा। कि लाले लाले चुनरी तू लाइल बाड़ू कीन के, करत इंतजार बाड़ू सातो बहिन के हो। लाले लाले चुनरी तू लाइल बाड़ू कीन के, करत इंतजार बाड़ू सातो बहिन के। आ जहाँ माई के मूर्ति रखाइल बा, उहाँ जाएला मन अगर आइल बा। अकल तैयारी देखो जाता सब कोई हो, जाता सब कोई। आ जहाँ बाजे लावे माई के भजनवा पूजनवा पंडाले में होई। जहाँ बाजे लावे माई के भजनवा पूजनवा पंडाले में होई। तो आप सबके सुनौनी मुखड़ा और अंतरा। जैसे खेसारी भैया गौले बनी गाना जहाँ लेडीज़ के पार्ट बा, वही लेडीज़ के हम लिख दिल बनी। जहाँ लड़का के पार्ट बा उ लड़का के लिख दिले बनी। स्क्रीन पर लगा दिया पाना में लिख के कि कौन मैंने कौन पार्ट लड़का के और कौन पार्ट लड़की के स्क्रीन पर लगा दिया। तो चलिए जे भी नया म्यूजिक बनवाना चाहता वो हमारा से संपर्क कर सकता। चाहे गाना रिकॉर्डिंग करावे चाहता, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर बाजार गोपालगंज बिहार में हमारा स्टूडियो बा। तो हमारा चैनल के राइटर दुर्गेश बेदर्दी के ढेर सारा प्यार आशीर्वाद आप सब दी लगिन। हमार नंबर बा 99-345-29-12। और फुल गाना खातिर जे भी कलाकारी गाना गावे चाहता, फुल गाना खातिर आप सब हमसे संपर्क कर सकतानी। हमारा नंबर पर हम फुल गाना जो लास्ट वाला अंतरा बाकी बा उ लिख के आप सबके दे देम। तो चली नमस्ते प्रणाम।